आय हाय मौला जो बयान कया थो रग रग ठरी थी पवे अली जो बयान कया थो रग रग ठरी थी पवे है नाव खणा थो जॾहिं वलीअ जो नबी जे न्याणे पाक अलीअ जो है साह के सुरूर थो भाया रग रग ठरी थी पवे मौला जो बयान कया थो रग रग ठरी थी पवे हाय जाए आमद जिया जहीं जी काबो हसनैन जो आहे बाबो ओ पर तोते ऐं मूते मोमिनो आ एहसान अलीअ जो कायनात अलीअ जी ऐं क़ुरान अलीअ जो मस्जिद जो अलीआ मस्जिद जो अली वारिस आज़ान अलीअ जो ऐं मिरल गिलाल फ़कीर ब्यासना ख़्वान अलीअ जो हाय जाए आमदिया जहीं जी काबो हसनैन जो आहे बाबो नारो अलीअ जो हूंदो आहे दुश्मन जे लाइ दाबो है नारो अलीअ जो हूंदो आहे दुश्मन जे लाइ दाबो मुनाफ़िक खे लॻी बाहि वेंदी नाव अलीअ सां परखा थींदी है नारो हणी माजियां थो रग रग ठरी थी पवे नारो हणी माजियां थो रग रग ठरी थी पवे ओ सुणे नबीअ जो आहे न्याणो पाक हैदर जो आहे घराणो ओ पर हर मुश्किल में आ मदद कंदो अचे दुल दुल जो हसवारो प्रित मजा हिन पीर खे तूं पुरह फुटिय जो पुकार हिन मिरल गिलाल फ़कीर जी बुद्धि दाह पुजे दिलदारो था बेड़ा थियनि पार मूं जॾहिं जाथे आ सॼो है है सुणे नबीअ जो आहे न्याणो पाक हैदर जो आहे घराणो शेर ख़ुदा मिठो मौला अलीआ मोमिन सभु था सुञाणो सुणो सचो सरदार अलीआ हूंदो जिहाद लाइ तयार अलीआ ग़ुलाम मौला जो थियां थो रग रग ठरी थी पवे अलीअ जो केर ग़ुलाम हथ मथे ते खणी ज़ुबान हाय मौला जो ग़ुलाम थियां थो रग रग ठरी थी पवे ख़ैबर जो किलो फ़तह कयो जंहिं मरहब मुनकर मारे ओ जहीं जे जन्म जी जाइ त काबो ऐं मस्जिद में थी शहादत जो बि वलीउल्लाह हुजे माणे हिन दर तां थो विलायत साईं जी सखा साकी न पुजे हातिम जी यार सखावत हिन मिरल गिलाल गरीब ते आ उन जी इनायत हाय ख़ैबर जो किलो फ़तह कयो जंहिं मरहब मुनकर मारे 500 मण दरवाज़ो हुयो छॾियईं हशमत साण उॾारे हकल करे तलवार हयाई मरहब मुनकर अधो अध कयाई है किसो ही बयान कया थो रग रग ठरी थी पवे ओ मदनी मिठे असहाबन खे चो अलिया मुंहिंजो बिरादर ओ हिकु
अली भाव नबी जो बियो ज़हरा जो आवरू नबी शहर इल्म जो अली उन्हीअ जो आदर जॾहिं दाख़िल थींदे दर खां पोइ वठंदी वेर वखर त पोइ थी पवंदे शाइर मूं वांगुरु मीरल गिलाल चए ओ मदनी मिठे असहाबन खे चयो अलिया मुंहिंजो बिरादर मन कुंत मौला अली उल मौला फरमायो आ पैगंबर कंदो आहे जो प्यार अली सां जन्नत में हूंदो शेर जली सां है दसु सभिनी खे ॾियां थो रग रग चौठरी थी पवे ओ पढ़ंदो शान अलीअ जो आहियां तॾहिं इज़त मिली आहे ओ दुनिया उक़बा में इश्क जो हक़दार अलिया सुल्तान अलिया सरदार अलिया मुश्किल में मोमिनन जो मददगार अलिया मीरल गिलाल गरीब जो भी अदा गमख्वार अलिया पढ़ंदो शान अलीअ जो आहियां तॾहिं इज़त मिली आ गुल हसन गुल मूसा मोमिन तॾ बि मिलंदो यार खिलिया है पंजतन जो मां आहियां गदागर बचपन खां आहियां सोलंगी सनागर है शान बयान कयां थो रग रग ठरी थी पवे बस आखिरी गज़ल बिरो हिकियत